kaki kaki itu ये चलते जहाँ बोला अरे गोटे दुई थर खाई पड़े दुईटा तीन खाइब पड़े घर आरी बाहर बुना नहीं घर भितर पशा हबा देखिया अरे हाड़ा ही उदय गाटे गुड़ा तक किधर आ जाए नो गाटे गुड़ा कपड़ा में किधर आ जाए नंगे हाड़ा ही हाड़ा यारिया कौन पादरू कैमरा ऑफ हो जाए साइड साइड